बेमेतरा जिला म मतदाता मन ल जागरूक करे बर निर्वाचन कार्यालय डहान ले जागरूकता रैली निकाले गिस। प्रदेश म अवइया विधानसभा चुनाव ला देखत जम्मो जिला म मतदाता सूची के पुनरीक्षण के काम चलत हे। इही कड़ी म आज बेमेतरा म जिला कलेक्टर डहार ले मतदाता मन ला जागरूक करे बर मतदाता रैली ला रवाना करे गिस। इहां विधानसभा चुनाव बर जौन भी नवा मतदाता हवे, जेमन के उमर 18 साल अवइया 1 अक्टूबर के पूरा होवइया हे, ओमन से अनुरोध करे गे हे कि ओमन निर्वाचन आयोग के साइट म जाके अपन नाम अउ विवरण दर्ज करा के मतदाता सूची म नाम जुड़वा सकत हें अउ मतदाता परिचय पत्र प्राप्त कर सकत हें। ए विषय म बेमेतरा के एसडीएम सुरुचि सिंह ह बतइन कि मतदाता जागरूकता बर आज रैली निकाले गिस, जेन शहर के मुख्य मार्ग से गुजरे के बाद वापिस जिला प्रशासन परिसर में संपन्न होइस। 2 तारीख से एक महीने तक आप मतदाता सूची में अपना नाम जोड़ सकते हैं, जो डिलीट कराना है करा सकते हैं। हमारा एम ये है कि 100% मतदान हो इस बार, तो इसलिए एक महीने का अवसर है। एसएसआर, सेकंड एसएसआर होगा, जिसमें नाम जोड़ने और घटाने का काम किया जाएगा और उसके बाद मतदाता सूची की शुद्धता की जाएगी। जिला निर्वाचन दफ्तर डहार ले नवा मतदाता मन के नाम जोड़े के प्रयास करे जात हे। संगे संग जौन पुराना मतदाता मन के मृत्यु हो गे हे, ओखरो भी सूची ला अद्यतन करे के प्रयास करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।